तो संगवारी हो, आप मन देखे हो, कहाँ कहाँ देखे हो पता नहीं, लेकिन आज मैं आप मन ला लेके आ गए हूँ WRS colony में, जहाँ आप मन ला हमेशा की तरह देखे बर मिलथे। फिर से इस साल होही जबरदस्त रावण दहन, और ये हर बनत हे संगवारी हो रावण, और वो हर बनत हे मेघनाथ, और एती बर बनही कुंभकर्ण। तैयारी चलत हवे। ए तरफ आप मन ला हाथ वगैरह देखे बर मिलही, जो मेघनाथ रावण के हवे तेकर। संगवारी हो, एरिया के बात ला अगर मैं करूं तो जबरदस्त एरिया है। यह कम से कम 2-2.5 एकड़ में फैले हुए है और यहाँ पे हमेशा की तरह 1 से 2 लाख पब्लिक यहाँ पे क्राउड में आथे और भयंकर भीड़ रथे जो अभी WRS colony में। और आज से 4 दिन बाद यहाँ पे जलही संगवारी हो रावण। बाबा ह अभी एती काय काय छिलत हवे। देखा मोर जस्ट पीछे में बनत हवे रावण। फेस वहाँ पर मिलेगा आपको, वहाँ देखने को मिलेगा। तो गाइस, ये लिखा है मेरे चैनल का नाम तड़फड़ छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी नान नान लोग लइका मन आए रहिस हे। तुमन चंदा मामा देखे हो पिक्चर? चंदा मामा पिक्चर देख डरे हो? नहीं देखे हो? कैसे लागिस तोला? बने लागिस हे? अरे फैमिली के साथ गए रहे का? तो संगवारी हो, अपन संगवारी मन के साथ गए रहिस हे बरा भजिया खा के ना हो। तो संगवारी हो, ये अभी तो लइका मन तो गोठ मजाक मैं करत रहूं, बाकी चलत हूँ मैं लेके ओमन ला। कहाँ गे भांचा? भांचा ला फिर से खोजत हूँ मैं, भांचा मोला दिखते नहीं है। वहाँ से लास्ट पूरा खूंटा वगैरह मन ला रख दे हवे, जितना अभी एरिया ला घेर दे अलग अलग तरीका से। अउ ये हरे संगवारी हो रावण के जब्बर जनिक हाथ, जेला कथे ददा रे, भारी बड़े बड़े हाथ बनत हे। ए हर मेघनाथ के हाथ अउ ए हर मेघनाथ के हाथ, अउ रावण के हाथ कति हावे तिहू ल देखे लगही। रावण के हाथ ए हरे लागत हे इतना, लेकिन छोटे छोटे रावण के हाथ हे तइसे लागत हे। नहीं, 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 ए हर ना कुंभकर्ण के हाथ होही जी, ये कुंभकर्ण के हाथ हे। जैसे ए हर कुंभकर्ण के हाथ हे ना, कुंभकर्ण, मेघनाथ अउ रावण यार। हाँ यार। ओकर ददा ल भुला जाथस भाई तैं यार। तो संगवारी हो, हमर भांचा ह नाम ला भुला जाथे ओहा, है ना। WRS colony में आप मन ला देखे बर मिलही रावण। तो संगवारी हो, हमन देखे आए हन रावण के मुंडी। एक झन रावण ए दे हे हमर भांचा। कुंभकर्ण। अभी सांचा वगैरह मन बनत हे संगवारी हो, पिछले साल के ही तरह देख सकत हो। वो दाफी आ रहे हो, तब ओकरा बनत रहिस हे वो जो सामने में सीधा सीधा है वहाँ। और अभी तो 4 दिन बचे हे, तब तक तो तैयारी हो जाही। एती चक्र वगैरह भी बनत हवे। और एहर ओकर सांचा है, मुखौटा है, एहर ओकर गला के हार है, तइसे लागत हे एह। और ओ दे ओहर संगवारी हो जूता है, वो एक ठन जूता है ओकर सामने में। अभी आदमी मन सूते हवे, पानी गिर दे रहिस हे आज बहुत ज्यादा। बाकी 4-5 दिन में बन जाही संगवारी हो, त दिखही ओहा। एती देखा, रावण के सांचा वगैरह मन बनत हे।